हमर छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया फिलिम बहुत सौभाग्य से आए हे दईहान। भूपेंद्र साहू के द्वारा निर्मित एवं निर्देशित फिल्म। एमन दू भाई मिथिलेश साहू अउ भूपेंद्र साहू, दोनों ये माटी के बेटा, दोनों के अंदर मिट्टी के खुशबू हे। तो भूपेंद्र से कई बार मोर से चर्चा होय तो ओकर अंदर में बहुत तड़फ रहय कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म काबर नहीं चलना चाहिए। अउ बिना कोई लालच के, बिना कोई परवाह के तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाए हे दईहान। ओला मैं देखे हंव, छत्तीसगढ़ के लोक संस्कृति के खुशबू, मिट्टी के खुशबू, छत्तीसगढ़ी कहानी, लोक जीवन अउ पहनाव ओढ़ाव सब एकदम हमर छत्तीसगढ़ी स्टाइल में। तो भैया हो, एक छत्तीसगढ़ी फिल्म हमर भूपेंद्र भाई लेके आए हे, ओला जरूर देखो। हमन काबर कि छत्तीसगढ़ी लोकमंच के सब हमन निर्देशक अन, कलाकार अन, हमर अंदर एके पीड़ा कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म ला पूरा ताकत के साथ चलना चाहिए। अउ एमे आप सबके बहुत सहयोग के जरूरत हे। अउ हमला पूरा विश्वास हे ये फिल्म आपके हृदय ला टच करही। तो संगवारी हो, मोर एक निवेदन हे, ये फिल्म ला हमर अधिकारी मन, कलेक्टर मन, हमर मंत्री मन, हमर मुख्यमंत्री जी देखे, हमर विधायक मन देखे, टीचर मन देखे, मास्टर मन देखे, गांव देहात के हमर कमैया मन देखे, सबके लिए बने फिल्म। अउ ये फिल्म ला सब देखहू तब आप सब ला एहसास होही कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी फिल्म कैसे बनना चाहिए। एमे गौरा भी हे, जंवारा भी हे, जहाँ तक से मैं देखे हंव, राउत भी हे, राउत नाचा भी हे, सुआ भी हे। हमर छत्तीसगढ़ के अंचल के पर्व परंपरा बहुत कहानी के साथ जोड़ के दिखाए के कोशिश करे गए हे अउ एक सफल कोशिश हे, जरूर देखो। तो संगवारी हो, 7 फरवरी के मैं दीपक चंद्राकर, लोकरंग अर्जुंदा के संचालक, एकर फिल्म ला देखे हंव, मैं बहुत एला बधाई दे हंव, शुभकामना दे हंव कि बहुत बड़े हिम्मत करे हस रे भाई छत्तीसगढ़ी फिल्म बनाए के। तो 7 फरवरी के छत्तीसगढ़ के कई ठो टाकीज मन में लगत हे, एला आप जरूर देखे ल जाहू। जय जोहार।